नमस्कार भैया, आज एगो इंटरव्यू देखनी है। इंटरव्यू देखला के बाद लागत है कि हमरा धुरंधर भैया के टीम में से केहू जौन बा उ फुटकता, केहू निकलता। ठीक बा, सबसे पहले एकरा बारे में बात कर लिए। ओकरा पहले एगो बात कर लियो जो कि हर और जगह स्टार पवन सिंह के गाना 6 मिलियन पार हो गई। बोल बम हर जगह ये चर्चा होता कि खाली पावर स्टार पवन सिंह ऐसा कर सकेला। देखी और ई केहू पावर से स्टार पवन सिंह के बात ई बा कि दूगो गाना हमार भैया दले हैं। हमार प्रिय भैया दूगो हमार गाना दले हैं, जेमे कि एगो जातिवादे दे दले हैं, उ तो साफा बुड़ गइल। सब के विरोध करे एगो औरी वीडियो एगो औरी गाना देले जौन उनकरा कंपनी से आइल महादेव जी के जाए तो भैया तार नाम ना याद हो तो सावन में महादेव जी गजब मार दो। तुम्हारा खुश होके चाहिए बात पर, माने ओ महादेव जी चोर महादेव जी तब महादेव मत लगे। माने एक जना गीतकार वाले उनकरा कंपनी से आइल जौन की अच्छा खासा फ्लॉप हो गइल पूरा हुआ फ्लॉप। त हमरा ई कहे के बा जे पावर स्टार पवन सिंह के एगो सावन आइल त तहार दूगो सावन के दाब दलस। आ अभी को सावन के तरह दाबी कोनो गारंटी नहीं है। ठीक बा, जितना एबरा गावत हलो हई जनुआ फनुआ जितना गइल हलो सावन में, सब जना पे एगो भक्तिमय गाना पावर स्टार पवन सिंह के आई ई लकीर ऐसन काम खाली पावर स्टार पवन पांडे जी के बारे में एगो आज हम इंटरव्यू देखनी है जो उनकी आरती न्यूज़ लगा इंटरव्यू ले रहा। लेकिन एगो और बात हम लोग बताओ तनी, जानत नहीं का बड़ा तेज में गाड़ी गइल। एगो और बात बताओ तनी कि कैमरामैन फोकस कीजिए। अगर पवन पांडे जी बड़ा खुश रहले हैं, बोला तो अच्छा वो बार-बार कहत रहन कि भैया आपका पवन सिंह के साथ गाना आ रहा है, आपका पवन सिंह बोलत ना रहलन ई ना कहत रहन कि पवन सिंह के साथ गाना नहीं आ रहा है। बहुत सारा पवन सिंह खातिर वो गाना लिखले बानी वहां के, ऐसा बात नहीं है जने कि लिखले। लेकिन हां सही बात बा, मान के चली हमरा धुरंधर भैया के जगह पर पहुंचाया में पवन पांडे, कृष्णा बेदर्दी, महेश परदेसी इनका लोग के बहुत बड़ा हाथ बा। ठीक बा, लेकिन इनका लोग के आज ले एगो साइकिल ना देले हैं, एगो साइकिल ना देले। आ जौन आदमी तरह के हमेशा विवाद में रखेला, हमेशा तरह के झगड़ा झुगड़ी करावेला, इधर से इधर उल्टा पुल्टा काम करावेला, ओकरा के तू फॉर्च्यूनर दे देला, दू गो गाड़ी दे देला, ओकरा के एगो बड़ा कंपनी दे देला। कंपनी तोरे वजह से चलेला उ ना तो ओइ पर 2000 व्यू ना आई, तू तारा वजह से भैया आवेला। ठीक बा, आ पवन पांडे जी एगो चैनल खोलले बड़ा त एगो उनका के होली गीत देहला, ओकरा बाद भाषा देला उनका चैनल में। तू बताओ तो कम से कम तारा ध्यान देवे के चाहिए, तब टीम जुड़ के चलेला। अच्छा हई बताई, हई ताली हई खाली हैंगा मारी तो बाजी, दोनों बगल से हैंगा करे के पड़ी तब बाजी। ठीक बा, तो एक तरफ से पवन पांडे जी केतनो हैंगा करी है तो कुछ होई तरह तनी सुख तरो भाव देवे के पड़ी। एक और बात तारा जाने के चाहिए कि तारा के हर पल सारा लोग छोड़ के चल गए। ठीक बा, कुछ दिन खातिर तारा कृष्णा बेदर्दी जी जीने वाला प्रिय भइल बड़े, इहो बीच में 6 महीना साल भर तारा के छोड़ के तार बुराई क के प्रमोद प्रेमी के बाजू आवत रहले, इहो तारा के छोड़ के गइले। याद करो तारा के महेश परदेसी भी छोड़ के चल गइले कि उनका के तू छोड़ के चल गइले, माने उहो चल गइले। लेकिन आज तक ले पवन पांडे तारा संगे बाड़े, हर परिस्थिति में तारा संगे बाड़े। तो ताहार कर्तव्य बनता कि भैया तू पवन पांडे के कंपनी खातिर गाना गावो। ठीक बा, एगो तू होली गा के दे देला, तू बतावो, तू अपना नेत विचार से सोचो और सब सन के हटावो। तू अपना नेत से संचित हैंगा होके हैंगा तरह से ना सोचाई, हैंगा होके सोचिए आंख बंद करके जे बाबा खातिर एगो गाना हम होली में दे देनी, उनकर कंपनी एगो गाना से चल जाई। बतावो, एगो गाना से उनकर कंपनी चल जाई। आ उ तोरे भरोसे कंपनी खोलले बड़े, दूसरे के भरोसे थोड़ी खोलले बड़े। अगर हम तारा पीछे मेहनत करतनी, हम सही कहते हैं अगर हम तारा पीछे मेहनत करतनी तो हमार मतलब नु हक बाजे हम तारा से सीना ठोक के कहम कि हमरा भैया तू हई सामान दो। अच्छा हई सामान हम कोले बानी तारा से लाइव में कह देला यार कि दो हमरा के तारा बताओ। अब हमरा ना बुझाला कि तू खुशी से देला कि तारा से बाला बस्ती दीवावल जाला, हमरा तो एमे ई बुझाला। लेकिन भैया अब तो तू कहला जे हमरा के रेथी कहबल तो हमरा रेथी लागिले कि हम कहत नहीं भैया टीम काहे टूटेला, तार टीम टूटल नहीं खे। आ पवन पांडे जी लेके खोल के ना बोलत रहला है, माने हंसत रहलन, लेकिन हंसी तो फंसी तो हो सकता है। अब ई मैटर बहुत दिन से चलता है
हर केहू वीडियो पर एहू बेरा सब केहू वीडियो ए महाराज सुनी हर दिन से मैं काहे ना चली मान के चली इनकर आज एगो लोकगीत ना गौलो सावन के बाद अरे ठीक है होली के बाद एगो लोक पवन पांडे जी के तू लोकगीत ना गौलो ओकरा बाद उनकर सावनो गीत तू नहीं ख गौले एको पवन पांडे जी के सावन गीत रिकॉर्ड नहीं खबो ए साल तीन हां ए साल 3 गो गाना कृष्णा बेदर्दी के रिकॉर्डिंग भइल बा आ 2 गो की 3 गो गाना उनकर भइल बा उनकर आ और 3-4 जना नया आला लोग के कह गो 2 गो भइल बा जोन के टोटल मिला के इनका 6-7 गो गाना रिलीज ओ आदमी दूसरा टीम में ना जाओ त का कब जाई ओ गीतकार के जोन डोली में गोली मार दिए तारा के सबसे हिट गाना देले बड़े ओ गीतकार के तू मर्दे कुछ ना देखलो हो आ जे जे है उठा के जौना के वजह से तू बदनाम होता तू अच्छा है जे तारा के गानवा लिख के देल बाबू दोनों जना हारमोनिया पहान ध के सरस्वती के कसम खा के कहलू कि लालका टी शर्टवा तार लो के गाना हो जौना खातिर तू रेथी देहलो फॉर्च्यूनर हम ही नहीं कह जे वो हिट गाना बा वो हिट बा कि नहीं के वो बात अलग बा लेकिन जौना खातिर तू कहलो देखी ओइ पर तू हारमोनिया पर हाथ रख के कहलू कि उतार लो के गाना हो ना हो लेकिन ओकरा बादो तू देहलो काहे आ उनकर आपन लिखल गाना रहे डोली में गोली मार दे फिर भी तू उनकरा के आज लेगो साइकिल गिफ्ट ना कइलो काहे माने काहे मेन चीज हम रोले बताओ तनी ई बड़न की चाटुकारता ठीक बा आ जेकरा वजह से बदनाम होयन ओकरे के ई चीज आ ओकरे के सामान दियन ठीक बा बाकी सब लोग रउआ लोग के का विचार बा रउआ लोग अपन विचार कमेंट में जरूर बताई पवन पांडे जी के संगे अन्याय होता है इंडस्ट्री के बहुत बड़े गीतकार हैं उनका सपोर्ट करना हम लोग का दायित्व बनता है तो बाकी सब लोग वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी लाइक करी कमेंट करी आ पवन भैया अगर ये वीडियो के देखत हो कि तो दिल वाला लाइक करें दिल वाला मिलता नहीं अगला वीडियो।